चंदा नहीं खा दे तो बोतले सज मांगल जे। चल तो ए बोतलो चलाए काहे रे? अरे चांदा दे के डरी लुकाई बा सही। बोल कूली ऐसा ही है कूली। कौन है रे? का हला कइले बासो? पूछे से आई रही जे चंदा काटे हम कहे कि बोतले गेटवा खोली। ये बोला गलू रहो है गेटवे कबार के आले के चल जा। अच्छा चाचा वो सब छोड़ो हम माफी चाहते हैं नाम बोला अपन। धन बाबू उर्फ ललन बाबू और किसान जी। ये कोनो चुनाव का पोस्टर ना है चाचा। दुर्गा पूजा के चांदा काटे तनी जा। बोला चा कितना लिख दीजा? लिख दो लोग 151। दिखवावा तो 151 पूरा खानदान भके नामे बोलवा देता रहो। ले आओ तो बाबू हो 150 रुपया मांग के 150 51 में गो लिखवले बड़ा 151 1 रुपया का हो 1 रुपया के कौन भाईलू बढ़वे। भाईलू एक रुपया कह के 1000 आदमी भी चंदा कटले बनी 1000 रुपया फंस गइल बा। टोटल पैसा हमारा घरे से भरे के पड़ल बा बताओ। तो हम का करी तो जा हमरो भर दियो अभी हनु कहम। अरे देवे के बाद तो दो चा मजाक काहे खातिर झूठो खानी कइले बड़ा कह दो कि चल जाई। अब मजाक हम कर लगनी जौनो मिले वाला रहे तो अब ना मिले अब जा लोग। जहाँ जाता तहाँ काम बिगड़ जाए सब कमेटी के काम ये गाड़ के धैले बा। रहते नहीं के केनियो। चुप रहते चल। एक जहां जाते रे मस्जिद नहीं था कच्ची के चुप रही। ई अब की सुधार जाई। फूल बोलिए मत जाए तो हम बतिए में तो भूत फूल के बकरी बोले तो वो कैसे बोला तो धुआं नहीं ए मत दे ये बक फेंकता। कहने भैया चांदा खाती आई रहे दुर्गा पूजा के भैया। हां दुर्गा पूजा के चांदा रुको भैंस धो ले तो। अरे का सब उनियले बड़ा हमारा के दे दे तो बढ़िया रही हम निकल जेती। हां भैया तनी जल्दी ले आवो अभी आधा गांव वसूली करे के बा। अरे दे हे पानी यार। हां छोटका भैया से लेके आ जाओ छोड़ देना जो दा छठू घरे ले भौजी ले पैसा मांग के ले आओ तो। जब पैसा पैसा का कर दे यो। चलो तो पैसा तक खान के बा। अभी आई ना पैसा वाले के लिए का करता आई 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 आता देख लेगा वाला में ना हो भैया ऐसा ही रुपया दे दे ला घर तो खो बा। का भैया ये 21 रुपया पूरा डीजे का पैसा तू ही क्या देला आपके। अरे मैं तो धर या तने हां सके भाई सो पैसा नहीं है अगला साल तो देला ही 151। भाई महंगाई के जमाना में 2100 पैसा का हो भैया कुछ बढ़ा चढ़ा के दो। अरे भैया कोनो रोज रोज देता रो साल भर में तो एक बे देवे के बा अब वो देता रो 21 रुपया। हो जाई ना ना एकदम ना होई हम तर सब बुझता नहीं ना होई। ले आवो भैया तनी बढ़ावो बड़ी मेहनत बा। धर ल अब हो जाई। ई कौन माथा मतलब खराब कइले बा। ई कौन मतलब भाई भैया धर ले जा चल रे अगला बार तो चंदा नहीं काटे के ई सुन ल। अरे तो तोरा काम कहले रहे कि ये तो बोलिए मतलब बोल काहे देले हैं बोल काहे देले रे धर